मैं दानव के राज में पहुंचिन, संत मन ल देख के, "आओ महाराज, आओ, आओ।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे नी, त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत महात्मा म पावर हे भई, तब दुनिया चलत हे। हव, हमर गुरुजी रिहिस हे प्रातः स्मरणीय, हे नी? श्री श्री 108 श्री शिव भुवनेश्वरी शरण जी परम धाम चल दिस। अब ओकरे शिष्य हे जे सिरकट्टी आश्रम में, हाँ, महामंडलेश्वर सिया गोवर्धन शरण जी व्यास, अब वही चलात हे आश्रम। वो गुरुजी रिहिस तब एक जगह यज्ञ चलत रहा इसने, तुंहर गांव होत इसने। अउ महात्मा आइस गा, हमन कथा बोलत रहन, महात्मा आइस तहन अपन बइठिस। अउ जइसे बइठिस अउ महात्मा कहे लगे, "जाव, तुमन भोजन पाव भंडारा म, अउ तुंहर भोजन के पात ले मैं बोलत हंव कि देख, वइसे महात्मा हे, सब झन ल भोजन कराए बर भेजत हे, अउ अपन बइठे त कोन सुनही महात्मा?" भगवान के सानिध्य हे, उहां कतको देवी देवता निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान कर दिस गा, अउ भंडारा में एक धमेला रहय भात, अउ गांव भर ल भेजत हे। वो रसोइया दौड़त आगे, "महात्मा, कइसे सब झन ल भेजत हस, अउ एक धमेला भात हे?" अब बोल तो डार रहा हे महात्मा, कथे, "ले, मैं आत हंव भंडारा म, जा, ए मन ल बइठारव," किहिस। चुरे नइ हे भात ह अतका, एक धमेला सन रहा हे टप में, हउ मन गेन संग में। जाके, "महात्मा, कहाँ हे भात, देखा।" टप ल अइसे टांगिस अउ हाथ ल कर दिस, "ले पोरसो।" जतका भात हा, ओतकी चकन भात रहा हे, ते पुर गे, ओ सिराइच नहीं भात हा। त हमर आंखों देखा बात हे, तब हे नी कृपा गुरुदेव के। देखव, वो एक धमेला भात रहा हे, ते पूरा गांव भर ला पुर गे, वो टप के भात हा सिराबेच नहीं करे। अब ओतकी चकन दिखे भई, हम आंखों देखा बात, ये गुरु मन के कृपा रथे, ओकर हाथे म अन्नपूर्णा के निवास। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। प्रेम से बोल अन्नपूर्णा मैया की जय। त भई ओकर कृपा हे, जे भगवान के नाम गाथे, त अपने अपन सिद्ध हो जाथे। हनुमान चालीसा में शंकर जी गवाही दे, "जो यह पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्धि साखी गौरीसा।" अरे चालीसा ल ते पढ़ के बता रे, ते याद हो जाही, मैं सिद्धि हो जाबे, तेल मैं बतात, मैं गवाही देत हूँ, कहत कोन हे? शंकर जी महाराज। कम से कम हनुमान चालीसा ल तो याद रखव, चाहे माता मन हो, चाहे पिता मन हो। कई झन कथे, "हनुमान जी के पूजा माता मन नहीं करे गा।" कोन कथे? पुत्र समझ के, जइसे सीता जी ओला पुत्र समझे हे ना, तइसने तुमन पुत्र समझ के ओकर पूजा कर सकथव। ये हनुमान जी सही देवता नहीं हे दुनिया में। त गा, दुनिया में, दुनिया में, जय। दुनिया में जय। देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, उनकी भक्ति का क्या कहना। बजरंग बली का कहना, उनकी भक्ति का क्या कहना। दुनिया में, जय। दुनिया में जय। देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। ये बात हे, सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी। हनुमान जी के कृपा हे, जतका माता हे ते सीता जी के स्वरूप समझथे, अउ जतका पिता हे ते मन ला राम जी के स्वरूप, अरे पुत्र समझ के पूजा कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, तब हनुमान जी अजर अमर होहे, ओकर असन भगते नहीं हे दुनिया में। अउ जेकर राम कथा होथे, ओकर सबले पहिली आथे अउ सबले पहिली जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हनुमान जी के। तब ओहा चारों जुग परताप तुम्हारा, है परसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग में साक्षात देवता हनुमान जी महाराज ये। अउ जेकर राम कथा होथे, ओकर सबले पहिली उही आथे अउ सबले पाछू जाथे वो। ये राम कथा ल सफल करइया हनुमान जी महाराज ये। हाँ।